अच्छा है। के संगवारी हो, कोनो मंजा ले मंजा नइ हे संगी साथी अउ मितान जइसे। संगवारी हो, कोनो मंजा ले मंजा नइ हे संगी साथी अउ मितान जइसे। हरन हमन छत्तीसगढ़िया, खाबो नून चटनी बासी रे। दुनिया कहे भले देहाती, हमन तो सच्चा भारतवासी रे। अच्छा है। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हो कि लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के आवाज़ के धनी, जो कि यदि हमन बात करन बॉलीवुड के लगभग 17-18 जो है कलाकार मन के हूबहू मिमिक्री करथे, हूबहू आवाज़ निकालथे। ओखर अलावा एमन जो है लोक कला मंच में जो है उद्घोषक के भूमिका निभाथे, साथ ही साथ दुर्ग जिला इकाई के जो है मंच संचालन समिति के जो है अध्यक्ष भी हे। हमर बीच में बैठे हे विष्णु अग्रवाल जी हे, जिखर मन से हमन गोठ बात करबो, जानबो जो इखर मन के जो मिमिक्री के जो आवाज़ जो निकालथे बहुत सारे जो कलाकार मन के, ओखर बारे में जानबो कि कैसे टाइप के निकालथे, कब से निकालत आत हे, और साथ ही साथ बहुत सारा जो बात हे लोक कला मंच से जुड़े हुए, विस्तार से चर्चा करबो। संगवारी, बिल्कुल बने रहो हमारे ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन विष्णु अग्रवाल जी से। भैया, बहुत बहुत स्वागत है आप मन के, जय जोहार। स्वागत है भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। हाँ, कथे भारत के शान हे, जय किसान हे अउ वीर जवान हे अउ महमरा में विराजमान हे। आप जैसे परिवार ला स्वागत, धन्य मोर मितान हे। क्या बात है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। सुंदर जो लाइन हमर मोर मितान चैनल परिवार के लिए आप मन ये करे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। भैया, सबले पहले आप मन ये बताओ, आप मन के रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे, पारिवारिक पृष्ठभूमि के बारे में बताओ। मैं हा ग्राम महमरा में रहिथों, दुर्ग जिला है, पोस्ट रसमड़ा, थाना फुलगांव पड़थे। अउ वैसे मोर पढ़ाई तो बहुत कम हे, 8वीं तक पढ़े हूँ। मोर परिवार में मोर दाई हे, मोर बाबू हे, मोर भाई हे, अउ मोर बहिनी मन तो शादी होके चले गए हे। मोर साथ मोर श्रीमती रहिथे, सरोज महार। हाँ। जी, जी। तो आप मन के बाल बच्चा? नहीं है अभी, आने वाला है। जी, जी। हाँ। जी। भैया, आप मन ला जो है हमन काफ़ी समय से यदि बात करन लोक कला मंच में जो उद्घोषक का भूमिका में भी देखथन, जो आप मन हा लगभग जो है बॉलीवुड के 17-18 जो कलाकार मन के हूबहू आवाज़ निकालथो, काफ़ी आप मन हा छत्तीसगढ़ में फेमस हो, आप मन आवाज़ के जादूगर कहलाथो। हाँ। कैसे टाइप के जो है ये जो लाइन में आप मन के जुड़ाव होइस मिमिक्री के क्षेत्र में, कहाँ चाहे उद्घोषक मंच संचालन के भूमिका में शुरुआत कहाँ से करे हो, कैसे होइस, ओला बताओ। मैं हा शुरुआत सबसे पहली तो गांव-गांव में पहली वीडियो होए, तो मैं पढ़ाई लिखाई छोड़ के सबसे ज़्यादा वीडियो देखूँ। अच्छा। गांव-गांव में वीसीआर वाला वीडियो देखूँ, और वीडियो देखत देखत तो मैं सबसे पहली डांस करत रहूँ, स्कूल में होए डांस करत रहूँ। तो मोर गांव में रविकांत चक्रधारी है, बहुत ज़बरदस्त डांस करथे, जो अभी डॉक्टर बन चुके हैं। तो ओकर साथ डांस प्रतियोगिता में जाओं मैं हा। तो डांस प्रतियोगिता में जाओं तो फिर धीरे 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 मैं हा वीडियो देखत देखत नकल करना चालू कर देंव कि अमिताभ के आवाज़ कइसे निकालथे, अजय देवगन के आवाज़ कइसे निकालथे, नाना पाटेकर के कइसे आवाज़ निकालथे। बहुत रिहर्सल करे हूँ घर में जाके, स्कूल में, हर जगह रिहर्सल करत रहूँ, रिहर्सल करूँ। ओकर बाद में काकरो सामने वो आवाज़ में निकाल के बोलूँ कि वो आवाज़ निकलत है कि नहीं निकलत है करके। फिर धीरे धीरे रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता में जात गए हूँ, आवाज़ निकाले बर ही मैं एंट्री फीस पटात रहे हूँ। अच्छा भैया, ये जो है कब के बात रहिस होही, कौन से सन के जो शुरुआती आपके दौर रहिस तेन हा? मोर हा 2007 के। अच्छा। 2007 के। वहाँ से मैं चालू करे हूँ, गांव-गांव में रिकॉर्डिंग डांस करे गए। तो फिर वहाँ जात जात तो आवाज़ भी निकालों, आवाज़ के साथ साथ डांस कर दूँ, तो पहला इनाम, तो जगह जगह तारीफ ही होना चालू हुई कि एक लड़का महमरा से आथे, बहुत ही ज़बरदस्त आवाज़ निकालथे, 16-17 हीरो आवाज़। अच्छा। हाँ, तो फिर धीरे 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 करके एक गुरु मिलिस मोला, दुखित यादव, जो जोरातराई में अनाउंसमेंट करत रहिस हे। तो फिर वो ह मोला बोलथे कि बहुत ही ज़बरदस्त हीरो मन के आवाज़ निकाल लेथस, डांस भी कर लेथस, तो थोड़ा से उद्घोषकी में ध्यान दे, ऐसे करके। तो फिर मैं ओकर कर जात गे हूँ, जात गे हूँ, फिर बोलत रहे हूँ, फिर धीरे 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 मैं कुछ शेर शायरी ओकर इस्तेमाल उपयोग करत रहे हूँ। ओकर बाद धीरे धीरे मैं ह पब्लिक से जुड़े हूँ। फिर लोक कला मंच वाला मन उठाना चालू करिस राजनांदगांव से। ओकर बाद राजनांदगांव में फेमस होए हूँ। फिर धीरे धीरे सीमा कौशिक मोला कार्यक्रम में देखिस। सीमा कौशिक के साथ में 6 साल तक चले हूँ। सुनील सोनी के साथ कम से कम दो प्रोग्राम करे हूँ सुनील सोनी। और फिलहाल अभी मैं चलत हूँ वीरेंद्र चतुर्वेदी, जो बहुत सुपरहिट गीत अभी गाए हे, टूरी के बंगला बड़े हे रे, आही मोर सुरता मोर जान, ओकर साथ चलत हूँ। जी, जी। तो शुरुआत में आप मन हा जो है कौन कौन से जो है ऐसे कलाकार मन के जो है आवाज़ निकाले के शुरू करे रहो आप मन हा? सबसे पहली तो मैं नाना पाटेकर के आवाज़ सीखे हूँ, काबर कि उस समय में क्रांतिवीर पिक्चर देखे हूँ। जी। क्रांतिवीर पिक्चर, तो बहुत कोशिश करे हूँ निकाले के। और कहते ना, करत करत अभ्यास कर, है ना, और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती। तो मैं भी कोशिश करे हूँ, तो सबसे पहले नाना पाटेकर के आवाज़ सीखे हूँ मैं ह। जी, जी। तो अब लगभग आप मन हा कितना कलाकार के? मैं हा कम से कम, वैसे तो छत्तीसगढ़िया कर ले, छत्तीसगढ़ में जैसे कि नंद कुमार साहू है, हिरेश सिन्हा है, जी। दूजे निषाद है, और कई प्रकार के किन्नर विन्नर के भी, लड़की वड़की मन के भी आवाज़ कोशिश कर लेत हूँ, निकाल लेत हूँ। ऐसे 22-23 है टोटल मिमिक्री। सब प्रकार के मिला के? हाँ, मिला के। जी, जी। तो हमर दर्शक मन ला कौन से कलाकार से शुरुआत करहू? आप मन बतात रहे हो कि शुरुआत जो है नाना पाटेकर से करे रहे हो करके, तो नाना जी से शुरुआत हो जातिस हमरो चैनल में। नाना पाटेकर के? जी। हाँ, बिल्कुल। अच्छा है। के संगवारी हो, कोनो मजा ले मजा नहीं है संगी साथी अउ मितान जैसे। संगवारी हो, कोनो मजा ले मजा नहीं है संगी साथी अउ मितान जैसे। हरेन हमन छत्तीसगढ़िया खाबो नून चटनी बासी रे। दुनिया कहे भले देहाती, हमन तो सच्चा भारतवासी रे। अच्छा है। हूबहू लगत कि नाना पाटेकर जी हमर बीच में बैठे ऐसे करके। भैया, कैसे टाइप के जो है ये सब चीज़ में जो है मतलब आवाज़ निकालना, कतेक एक प्रैक्टिस के जरूरत पड़थे, का कुछ करे ल पड़थे, एला बताते हो थोड़ा। हाँ, ये बात तो सही है, बहुत मेहनत करे हूँ मैं हा। सबसे पहली तो मैं हा जब पढ़ाई ला छोड़े हूँ तो मैं बहुत काम करे हूँ, गाड़ी घोड़ा में काम करे हूँ, बाड़ी बखरी में करे हूँ, खेती किसानी में करे हूँ, हर क्षेत्र से काम करे हूँ। तो मैं बहुत डेली रिहर्सल करना है, करूँ। जैसे कि मोला नाना पाटेकर के आवाज़ निकालना है तो बहुत, बहुत, बहुत घर में जाना, तो कभी तालाब के किनारे, तो कभी खेत खार में बैठ के मैं कोशिश करूँ, बहुत मेहनत करे हूँ। तो कभी नदी में तैरते तैरते ओला माइक बना लो एला, है ना, कान ह माइक बन जाए, विक्को टाइप के आवाज़ आए, तो कोशिश करत जाऊँ, कोशिश करत जाऊँ। ओकर बाद गाँव के दो चार लड़का मन कर सुनाए के कोशिश करूँ कि देख तो भाई, मोर हीरो का आवाज़ निकलत है कि नहीं निकलत है, इसी की के तो मन कहा है कि भाई एकदम सेम निकलत है, तो मोला एहसास हो जाए कि वाकई में नाना पाटेकर के आवाज़ है। जी, जी। तो आप मन ला कुछ याद आत होही जो आप मन मिमिक्री जब शुरुआत करे, कोई पहला जो मंच मिलिस होही आप मन ला, तो कोई कहाँ के मंच, मतलब कौन गाँव कार्यक्रम में गे रहो, तब ऐसे जो है आवाज़ के जो है दर्शक मन के बीच, आम जनता के बीच में आप मन प्रस्तुत करे हो, वो जो दृश्य आप मन के होही? सबसे पहली तो मोर गाँव में, ओ समय गाँव में नया साल मनाथे, जी। तो गाँव में परंपरा होथे कि गाँव में मिलके, सब मिलके रिकॉर्डिंग डांस के माध्यम से डांस करन, है ना, नाटक खेलन, लुक्कड़ नाटक जो भी। तो गाँव में हुई तो सबसे पहली तो मैं बोले हूँ, भैया हो कि मैं भी हीरो वीरो के आवाज़ निकालता हूँ, महू ला मौका दुहू का, ऐसे कहि के। तो सबसे पहली मोर पहला प्रस्तुति कहे जाए तो ये मोर गाँव महमरा है, जो यही मोर जन्म है। और मैं प्रणाम करता हूँ ये महमरा गाँव ला। अगर कहते ना महमरा, अगर उल्टा देखे जाए तो हम राम अन, और ये निषाद के बस्ती है। अच्छा। हाँ, तो मैं प्रणाम करता हूँ। तो सबसे पहली मोर शुरुआती मोर महमरा है। जी, जी। ओकर बाद तो जोरातराई गए हूँ, जोरातराई से करत, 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 करत आज बहुत छत्तीसगढ़ में कम से कम टोटल बहुत सारा लोक कला मंच में अपन प्रस्तुति दे रहे हूँ। बस्तर में भी दे चुके हूँ, हिंगलाज विंगलाज, छत्तीसगढ़ के कोना कोना, एमपी, बालाघाट, महाराष्ट्र तक में, उड़ीसा में घलो प्रस्तुति दे चुके हूँ मैं। तो हमर दर्शक मन ला अउ कुछ कुछ कलाकार मन के आवाज़ निकालते कहात रहे हूँ मैं। कुछ कुछ हीरो हीरो के। जी। तो मैं अमिताभ बच्चन के, जी। है ना, अमिताभ बच्चन के आवाज़। तो वैसे आप सभी का स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं मोर मितान चैनल। जी हाँ, सबके दिलों में राज करने वाला है, लेकिन मैं तो कहना चाहूँगा कि आन है, बान है, शान है और लाखों दिलों के दिल में राज करने वाले हमारा छोटा सा नहीं, बड़ा परिवार मोर मितान है। हाँ। बिल्कुल। और अब जैसे कि और सुना सकता हूँ राजकुमार के। जी। वो फिल्म डायलॉग सुना देथों, राजकुमार में जो बोले हे राजकुमार ना तलवार की धार से, वो वाला डायलॉग ला सुना देथों। हाँ, हाँ, हम तो कहना चाहेंगे, ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदर डरता है परवरदिगार से। हम हम हैं और तुम तुम हो जानी। क्या बात। मिथुन की आवाज़, मिथुन। क्या बात है? अगर यारों का यार नहीं होता ना, तो माँ कसम, आज मोर गांव महमरा में ना, आज मितान चैनल परिवार नहीं होतिस। का बात है? मैं तो भारी गदगद हूँ, माँ कसम। आज बहुत खुश हूँ यार, माँ कसम बहुत खुश हूँ। आज मोर मितान चैनल मोर परिवार में आए, मोर गांव में आए, मैं तो स्वागत करत हूँ, माँ कसम। अउ आप मन हा बताओ, काकर सुनना चाहत हो? बिल्कुल, हमन तो आपे मन ला सुने बर आए हन, हमर दर्शक मन भी आप मन ला सुनना ही चाहत हे। और आप मन ऋतिक रोशन के भी आवाज़ निकालथो, अजय देवगन के भी, तो कलाकार मन के हमर झलक ला थोड़ा थोड़ा दिखाते हो। आई ना, मुझे बहुत खुशी हो रहा है, मुझे बहुत खुशी हो रहा है। मेरा पापा कहता है कि दुनिया का तू सबसे बड़ा आदमी बनेगा, दुनिया का सबसे बड़ा आदमी बनेगा। लेकिन आज मैं सबसे बड़ा आदमी बन चुका हूँ, क्योंकि मेरे गांव में आज मोर मितान चैनल आया है। आज मेरे गांव का नाम रोशन हो गया है। मैं भी खुश हो जाऊंगा, मेरा गांव भी खुश हो जाएगा। मैं तो कहता हूँ, हमेशा धन्यवाद देना चाहूँगा। आई ना। जी, अजय देवगन। अजय देवगन थोड़ा का है, लगातार कार्यक्रम दे हूँ, तो मैं धर्मेंद्र के निकाल देता हूँ। जी, बिल्कुल। माँ कसम, आज मुझे बहुत खुशी हो रहा है कि आज सबके दिलों में राज करने वाला, सबके जुबान में बसने वाला मोर मितान चैनल, मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा। बाबूजी, मोर मितान चैनल बाबूजी आपके गांव में आया है और मुझे नहीं बताया बाबूजी। मैं तो कहता हूँ बाबूजी, छत्तीसगढ़ के हर कोने कोने पर बताऊंगा, हर जगह बताऊंगा कि आज मुझे खुशी हो रहा है कि महमरा में मोर मितान चैनल आया हुआ है बाबूजी। हाँ बेटे, हाँ। अरे क्या बात है। अरे मेरी माँ कहती है, मेरी माँ कहती है बेटा, मेरी माँ कहती है कि बेटा तू दुनिया में नाम कमाएगा। हाँ माँ, मैं नाम कमा लिया हूँ माँ, नाम कमा लिया हूँ, क्योंकि आज पहली बार एक ऐसे चैनल के साथ बैठा हूँ माँ, जो आज मोर मितान हो चुके हैं। हाँ। क्या बात है भैया, वाकई में अद्भुत है। आप मन जो है छत्तीसगढ़ी जो कलाकार मन के भी कुछ कुछ के आवाज निकालथो, थोड़ा से झलक को दिखाते हो तो हम गोठ बात के सिलसिला जारी रखते हैं भैया। हाँ, वैसे छत्तीसगढ़ी में तो सबसे है नंद कुमार साहू जी, जी, जी। जेला नमन करथों, प्रणाम करथों। अउ उनकरे बदौलत से, उनकरे ही आवाज से आज पेट रोजी घलो चलत हे मोर। तो नंद कुमार साहू जी। कथे छत्तीसगढ़ महतारी के कोरा हे, ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा हे, बड़ सुग्घर इहाँ के मयारू माटी के अगोरा हे। अइसन मयारू माटी ल रहि रहि के प्रणाम करत हों, अइसन मयारू माटी ल रहि रहि के प्रणाम करत हों, घेरी भेरी जय जय श्री राम कहत हों। ये रामचरित्र मानस हे, सत्संग रूपी मंदाकिनी हे, जेमे गोता लगाए के सबो ल अवसर प्राप्त होथे। बोले सियावर रामचंद्र की जय। अउ गुलशन गुबर के घलो आथे। गुलशन गुबर के। बड़ डिमांड है भाई, मैं तो कहता हूँ असली मजा, असली आनंद तो हमारे छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, कर्मा है, ददरिया है, राउत नाचा, पंथी, लीलो, गौरी गौरा, इसमें आनंद है। मैं तो कहना चाहूँगा, दुनिया में अगर नाम कमाना है भाई, तो छत्तीसगढ़ का नाम रोशन कीजिएगा। बहुत सुघर भैया। भैया, आप मन मिमिक्री के क्षेत्र में जो आप मन के पहचान बने हे छत्तीसगढ़ में, यदि हमन बात करन, काफ़ी जो है आप मन के जो है जाने जाथे इलाका के बात करन, आपके राजनांदगांव दुर्ग जिला, हाँ। न केवल बल्कि पूरे छत्तीसगढ़ में आप ख्याति प्राप्त हो। भैया, ये जो रहिस हे मिमिक्री के जो है, मतलब आवाज़ जो निकालथो आप मन कलाकार मन के, ओखर बाद जो है लोक कला मंच में कैसे टाइप के जुड़ाव होइस आप मन के, एला बताते हो। लोक कला मन से जुड़ाव होइस, वही गांव में जा जा के रिकॉर्डिंग डांस, तो वहाँ बहुत सारा कलाकार आथे देखे बर। काबर कि वहाँ रिकॉर्डिंग डांस एक ऐसे मंच है जेमे लोक कलाकार ह, लोक कला मंच वाले कलाकार मन ढूंढथे कि कौन कलाकार हमर काम आ सकथे हमर मंच के लिए। तो मैं ह सबसे पहली अनाउंसमेंट करत रहे हूँ, अनाउंसमेंट करे हूँ जब मिमिक्री करे हूँ, तो मोला सबसे पहली सोमनी के पास एक गांव है ककरेल, वहाँ मया के चिन्ह है। तो सबसे पहली बंसी गायकवाड़ जी, जो आज ये दुनिया में नहीं है, वो ह मोला सबसे पहली उठाइस कि आप मन ह मोर कार्यक्रम में अनाउंसमेंट करहू, प्लस मिमिक्री करहू। तो मैं ह बहुत खुशी हो गया हूँ। कम से कम जितना भी मोर संगवारी रिहिस कि मैं लोक कला मंच में जात हूँ, मैं लोक कला मंच में जात हूँ, बहुत खुश रहे हूँ, इतना खुश रहे हूँ। फिर वहाँ गए हूँ, तो फिर वहाँ कोई और अनाउंसमेंट करत रहा है, तो मैं रात भर रोऊँ कि भगवान, ऐसन दिन आ गए कि मोला अनाउंसर के रूप में बुलाया है, आवाज़ निकाले के रूप में बुलाया है, लेकिन मैं नहीं कर पात हूँ। 2 बजे, 12 बजे, 1 बजे उद्घोषक मोला मौका दे सर। तो मैं बहुत रोऊँ, बहुत रोऊँ, बहुत रोऊँ, तो भगवान से बहुत प्रार्थना करूँ, तो मैं फिर कोशिश करूँ, आज नहीं तो मैं संकल्प लेऊँ, आज नहीं तो कल ये मंच में मैं ही अकेला उद्घोषक करहूँ। तो फिर धीरे धीरे ओकर लिए मेहनत करेंव, बहुत मेहनत करेंव, बहुत रात दिन मेहनत करेंव। ओकर बाद धीरे धीरे मया के चिन्हा में मोला बहुत नाम मिलिस कि मया के चिन्हा में एक उद्घोषक आथे जो बहुत जबरदस्त तुकबंदी करथे, अच्छा मिमिक्री करथे और नाटक भी करथों सर मैं हा। जी, जी। और नाटक भी बहुत खेले हूँ मैं हा, और नाटक से ही मैं बहुत आगे बढ़े हूँ। हम भी नाम मिलिस, डांस में भी मिलिस, मिमिक्री में और तुकबंदी में नाम मिलिस। ओकर बाद धीरे धीरे राजनांदगांव के बहुत सारा कार्यक्रम में मैं हा अनाउंसमेंट करे हूँ, लोक तिहार में अनाउंसमेंट करे हूँ, पैरी के झनकार में अनाउंसमेंट करे हूँ और बहुत अनगिनत नाम है। ओकर बाद धीरे से मोला सीमा कौशिक में उठाइस। सबसे पहले तो घनश्याम महानंद के में गए हूँ। घनश्याम महानंद के बाद सीमा कौशिक, सीमा कौशिक के बाद डेविड निराला के में गए हूँ और डेविड निराला के बाद मैं गए हूँ ओकर साथ सुनील सोनी के साथ, जो समय मृगनयनी कार्यक्रम चलत रहिस हे। ओकर बाद यूट्यूब के माध्यम से मोला वीरेंद्र चतुर्वेदी भैया देखिस, जो अभी साथ में हूँ, दिसंबर में कंटिन्यू ओकरे साथ रहिथों मैं ह। खाली पीली रिकॉर्डिंग डांस है, जस प्रतियोगिता है, रामायण प्रतियोगिता है, कोई भी कार्यक्रम हो, अनाउंसमेंट करे बर बुला जाए, चाहे वो सट्ठी बरही हो। यहाँ से यहाँ आजकल अनाउंसर ला तो सगई मन में घलो बुलाथे। अरे, क्या बात है। हाँ, सगई में यानी कि पेटरोजी चलत है। जी, जी। हाँ। तो आप मन ह मंच संचालन भी करथव, मंच संचालन करना, मिमिक्री करना, तुकबंदी करना, कैसे टाइप के सब चीज ला आप मन ह मैनेज करथव? आप मन ला जो है का जो है करना ज़्यादा पसंद है, यदि बात करन तो व्यक्तिगत रूप से? ये बात तो मैं मानता हूँ सर, कहते ना कि रो कर जिए तो जिंदगी दुखों का तराना है, और हंस कर जिए तो जिंदगी उस खुदा का नजराना है, शराबी बनकर जिए तो जिंदगी एक पैमाना है, और शमा बनकर जिए तो जिंदगी एक परवाना है। शिव भाव हो मन में तो जिंदगी एक भक्ति है, और पति भाव हो मन में तो जिंदगी एक सती है। पर इन कलाकारों की जिंदगी में केवल माँ सरस्वती है। हम क्या है? कुछ नहीं है। जो भी बुलवाने वाली होती है वो माँ सरस्वती है। बस कहते हैं माँ सरस्वती, बेटा तुम मेहनत कर, मैं तेरे साथ। इसलिए मैं सबसे ज़्यादा अगर विश्वास करता हूँ तो वो ज्ञान की देवी माँ सरस्वती के श्री चरणों को हमेशा प्रणाम करता हूँ। हाँ, आज मैं जो भी हूँ अपन मेहनत और साथ साथ वो माँ के ऊपर विश्वास करता हूँ। सबसे पहले मैं कहीं भी जाऊँ कार्यक्रम में तो मैं कहता हूँ पूरा समस्त देवी देवता ला प्रणाम करता हूँ, गाँव के शीतला, डीही डोंगरी ला, गौठान ला, सब ला प्रणाम करता हूँ। जी, तो आप मन ला का जो है ज़्यादा पसंद है, का करना? मिमिक्री करना, मंच संचालन, तुकबंदी, शेरो शायरी? वैसे तो सबसे प्राथमिकता तो मैं देता हूँ सर मिमिक्री, काबर कि मिमिक्री से ही मोला वो नाम मिलिस। जी। हाँ, मिमिक्री से ही नाम मिलिस कि कम उम्र में, 12-13 साल की उम्र में मिमिक्री करना सर, बहुत कम उम्र में मैं हा मिमिक्री करना चालू करे हूँ। हाँ, देवानंद के आवाज़ में, जगदीश के आवाज़ में, सुनील शेट्टी के आवाज़ में। हाँ, मिमिक्री तो मैं सबसे ज़्यादा प्राथमिकता वही ला देता हूँ। ओकर बाद मैं हा सबसे ज़्यादा प्राथमिकता देता हूँ तुकबंदी। जी, जी। तुकबंदी, शेर शायरी, हाँ, और तुरंत जोड़ना। जी, जी। हाँ, तुरंत तुरंत जोड़ना हर कोई के बस के बात नहीं है, काफ़ी जो है ये कठिन है, हरे विधा। यदि बात करन तो ये कैसे टाइप के जो है मन में आथे विचार, कैसे एकदम तुरंत जोड़ लेते हो? सर, ज्ञान बोले जाथे एला। बहुत अध्ययन करेन, भाग 18 पुराण के ज्ञान संस्कार लेहन, गुरु मन से संस्कार लेहन, पुराना सियान मन से उठना बैठना होइस, तो वो सब चीज ला कथे ना, 52 अक्षर ला एक जगह जोड़ना, है ना, आवत हे, जावत हे, सत्संग में नहावत हे, है ना, बस इसी प्रकार के ओला जोड़त रहिथन। क्या वो हमला मालूम हो चुके हे कि कौन कैसे हरकत करत हे, है ना, जैसे कि कोई हा हरकत करत रहिथे, आजकल फिल्मी जमाना है, कोनो सलमान खान बरोबर कोई बटन खोल के खेले, तो ओकर कथन भाव भक्ति में सबके मन हा फूले हे, भाव भक्ति में सबके मन हा फूले हे। अउ देख ले, हमर सामने वाला भैया कैसे स्मार्ट बन के मात्र एकदम बटन हा सलमान खान बरोबर खुले हे। यानी कि वो तुरंत देख देख के कोई इतरात हे, कोई मस्ती करत हे, यानी कि वहाँ श्रोता है, अनेक प्रकार के वहाँ ओला हरकत करना है। तो वही देख देख के कथे ना, गरम गरम परोसबे तो कोई भी खाना पसंद करथे, है ना? तो यही चीज है सर। ताजा रहिथे, एकदम बिल्कुल नया रहिथे। जी, जी। के साल हो गिस होही आप मन ला मिमिक्री करत? मोला टोटल 14-15 साल हो गए सर। 14-15 साल। हाँ, 14-15 साल हो गए मोला कर रहे। अउ कहे जाए तो एकदम नशा से हो गए सर। हाँ, एक बार ना खाना नहीं दिस चलही। हाँ, कलेजार प्रोग्राम दे के आ हूँ चमार राय टोला गाँव में, अउ पिछले हफ्ता में यहाँ दे हूँ, वीरेंद्र चतुर्वेदी के कार्यक्रम दे हूँ। वैसे कार्यक्रम लगते रहते, हमेशा लगते रहते, कम से कम और 100-150 कार्यक्रम दे देता हूँ एक साल में। हाँ। काफी व्यस्त रथो मान के चलो आप मन ह। हाँ, बिल्कुल सर, बहुत ज़्यादा व्यस्त रहता हूँ। अब तो साग भाजी लॉकडाउन में कथे नहीं, वो जीना सिखा दिस, साग भाजी बेचत रहे हूँ। अच्छा। साग भाजी बेचत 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 मैं कहता हूँ अब का करे जाए प्रभु, तो मैं दुकान घलो डाल दे हूँ, छोटे से जो दुकान है किराना, जेला मोर श्रीमती देखथे, मैं तो चले जाता हूँ। मोर श्रीमती वैसे सरोज महार है, हाँ, वही देखथे, दुकान ला संभालथे, मैं कलाकारी में चले जाता हूँ। तो जी, जी। आप मन ह एतेक व्यस्त रथो कलाकारी क्षेत्र में, और काफ़ी समय से ये लाइन से जुड़े हो आप मन ह। आप मन अपन व्यक्तिगत राय बताओ कि ये कलाकारी क्षेत्र में का कलाकारी के भरोसा जीवन यापन चल सकथे? कैसे टाइप के कलाकारी के, कलाकार मन के जीवन चलथे, ओला बताते हो, आपके अनुभव ला साझा करते हो भैया। वैसे मोर माँ हमेशा कहे, बेटा कलाकारी से पेट नहीं भरे। मोर माँ कहे, कलाकारी से पेट नहीं भरे बेटा, कोई दूसरा काम कर। तो मैं मोर माँ ला हमेशा बोलूँ कि नहीं माँ, कलाकारी में नाम मिलथे। कथे ना, ये पांच तत्व के हाड़ मांस मम देह तामे लागी प्रीत, है ना, ऐसे प्रीत होती रघुनाथ से फिर ना होती भयभीत, है ना। तो मैं यही सोचता हूँ कि कलाकारी से तो पेट चल सकथे, लेकिन काम हमेशा नहीं मिल सके सर। कलाकारी 4 महीना के कलाकारी है, ओकर बाद तो बेरोजगार, काबर कि हम फैमिली वाला हो गए, परिवार हो गए, जत्था भी मिलथे, लेकिन हम जत्था में जा नहीं सकन, हमला सिर्फ नाइट ही प्रोग्राम कर सकथन। तो 4 महीना से पेट रोजी नहीं चल सके सर, 4 महीना में। ओकर वजह से कलाकार ला कोई ना कोई बिजनेस, और कोई जगह काम नहीं कर सकन। अगर कोई जगह काम में जात हन, कंपनी वंपनी में काम में जात हन, या कोई और जगह काम जात हन प्राइवेट में, त अरे यार, 4 महीना कमाथस यार, 4 दिन रहिथस यार, फिर कहीं चले जाथस यार। तो हमन सोचेन कि कलाकारी से वास्तविक में पेट नहीं भर सके, तो छोटे से दुकान डाले हन हमन ह। हाँ, काहे सर, महंगाई के ज़माना है, सब है ना, सब ला मेंटेनेंस करना जरूरी है, मोबाइल के खर्चा है, घर के खर्चा है। आजकल तो चूल्हा के ज़माना गए, अब गैस हो गए, ओकरो खर्चा बाढ़ गए, परिवार बाढ़ गए, सब ओला देखे लगथे। तो कलाकारी के से पेट भरत रहिस हे, नहीं भरत रहिस हे, जब संस्कृति विभाग हमला काम देत रहिस हे, लेकिन अब तो काम बंद हो चुके हैं, है ना। तो मोर अनुमान कथे कि कलाकारी से पेट नहीं भर सके, जब तक दूसरा काम और नहीं पार्ट टाइम करबे तब तक। भैया, मैं आपसे एक सवाल करना चाहूँ, आप मन ह छत्तीसगढ़ के बड़े-बड़े जैसे मंच मन में जो है, मंच संचालन करे हो, और कई झन ऐसे होथे कि हमर जैसे कई झन संगवारी है, ते मन ह मंच में भी जैसे चढ़थे तो ओमन ला थोड़ा काफ़ी झिझक होथे, वहाँ जाना ही कम से कम अपन आप में एक बहुत बड़ी बात हो जाथे। हाँ। अब आप बड़े, मतलब हजारों के भीड़ में भी जो है मंच संचालन करना, बोलना, मतलब आप ला जो है टकटकी लगाए जो है पब्लिक सुनत रथे, हाँ। थोड़ा सा भी एक कन गलती होइस, मतलब कान में सबके गूंजत रथे। हाँ, तो ये सब चीज़ कैसे मतलब कर पात हो? कहीं डर ऐसे कुछ नजर आत होही आप मन ला, कुछ एती तेती हो जही त अपन एक्सपीरियंस, अपन अनुभव बताओ। वैसे शुरुआती दौर में ये बात सच है सर, शुरुआती दौर में जब मैं भी माइक पकड़े हूँ, है ना, जब माइक पकड़े हूँ तो मोरो हाथ में वो कपकपी छात रहिस हे, ऐसे, है ना, कंपन महसूस होत रहिस हे बहुत, कि का जो शब्द जो तैयारी करके जात रहे हूँ ना, वो भी भूल जात रहे हूँ मैं शुरुआती दौर में। ओकर बाद कुछ कुछ ऐसे शब्द शेर शायरी रखे रहे हूँ सर, जे पब्लिक से ताली, तो ताली जब बजे ना सर, तो नहीं, पब्लिक के एक ताली ऐसे कहते ना, कलाकार ना धन मांगता है ना दौलत मांगता है, कलाकार तो सिर्फ प्यार भरा तालियों का गिड़गिड़ाहट मांगता है। अगर कोई श्रोता के या पब्लिक के ताली बज गे सर, तो वो डर, वो भय दूर हो जाथे, जो हाथ में कपकपी रहिथे ना, वो भी दूर हो जाथे। तो सबसे पहली यही है, अगर कहीं भी जात हस तो हाथ में कपकपी आना ये तय है, चाहे पहला मंच हो, चाहे कभी भी मंच हो। शुरुआत में हम जब भी निकलथन, ओकरे वजह से सबसे पहली कोई भी गांव में जाथन सर, तो वहाँ के जानकारी लेथन कि ये गांव के माहौल कैसे है, किस टाइप के सुनना पसंद करथे, किस टाइप के प्रस्तुति पसंद करथे। ओकर बाद हमन वहाँ से थोड़ा सा मेमोरी ला दौड़ाथन कि हमला इस टाइप के प्रस्तुति देना है। प्रस्तुति दे के बाद, ओकर बाद धीरे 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 हमला मालूम हो जाथे। ओकर बाद कैसे मंच में हम चढ़थन, तो एक हिम्मत, हौसला बनाए रहिथन कि एकदम सांस ला फुल, मंच में चढ़े से पहले सर जितना हो सके सांस ला भर ले, ओकर बाद तैयारी में निकल कि मोला ये चीज़ बोलना है। और कोई भी शब्द बोलत हो सर, वो वजनता होना जरूरी है कि जेकर से पब्लिक ताली बजा सके। जी, जी। आप मन ला कोई ऐसे जो है दृश्य नजर आत होही जो काफ़ी मतलब भीड़ रहा है पब्लिक के, और कुछ यादगार ऐसे जो है पल है मंच जेला आप मन साझा करना चाहो, ऐतिहासिक? मोर ऐतिहासिक मंच है सर, वैसे तो बहुत सारा ऐतिहासिक मंच है, लेकिन आज भी मैं मंच ला प्रणाम करथों, नमन करथों, जो चिखला माइंस हे बालाघाट, जहाँ बालाघाट में हमर छत्तीसगढ़िया रहिथे पूरा, बहुत छत्तीसगढ़िया। वहाँ जो संचालन होथे कार्यक्रम के, संचालक होथे, ओला मुँह पर बोल दिस सर कि जिंदगी में उद्घोषक तो बहुत देखेन, लेकिन ये पहला उद्घोषक देखेन जो हमर छत्तीसगढ़िया है। बहुत सुंदर तुकबंदी, रात भर हंसा हंसा के रखिस, हमला बांध के रखिस। और आपके कार्यक्रम से अच्छा ये आपके उद्घोषक जो अकेला 30,000 के काबिल है, ओला आज भी प्रणाम करथों सर, वो मंच ला। यही आपके, मतलब, यही सब ला सुनबे जैसे, तो यही सबसे बड़े पूंजी है, धन है, आशीर्वाद है। हाँ। कलाकार ला यही जो है सुनना ही ओखर लिए बहुत बड़ी बात हो जाथे। आप मन लंबा जो है समय से ये कलाकारी क्षेत्र में जुड़े हुए हो, लगभग कत्तेक मंच में आप मन, कुछ आंकड़ा याद होही आप मन ला? कम से कम लगभग 1000 से पार हो गिस होही सर मंच। जी, जी। हाँ, काबर कि बहुत कम उम्र से करत हों मैं ह अनाउंसमेंट। हाँ, 14-15 मंच हो गए होही। 1400-1500 शायद मंच हो चुके हैं। और बहुत सारा याद नहीं है, शुरुआती दौर में जत्था में भी जाना है। जी, जी। हाँ, वो समय पैसा कमाए के नशा नहीं रहिस सर। नहीं रहिस। हाँ। शौक में अपन और कहते ना, तन के का भरोसा, तन के कोई भरोसा नहीं है, नाम को अमर बनाना जरूरी है। तो नाम के भूखे दौड़त हों और साथ साथ वो नाम के साथ साथ दो पैसा परिवार भी काम आ सके। बहुत जरूरी है। बहुत जरूरी है सर, जी। है ना? तो आप मन हा जैसे हमारे चैनल के माध्यम से हमारे दर्शक मन हा, संगवारी मन देखत होही, यदि आप मन ला कोई निमंत्रण देना चाही कुछ कार्यक्रम के लिए, तो बिल्कुल आप मन के जो है संपर्क नंबर दे के अपन, है नहीं? जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम विष्णु अग्रवाल हे। मैं ग्राम महमरा में रहिथों, जिला दुर्ग, पोस्ट रसमड़ा, थाना फुलगांव हे। और जैसे भी आप मन ला जस प्रतियोगिता हो, रामायण प्रतियोगिता हो, झांकी प्रतियोगिता, पंथी, लोक कला मंच, चाहे रिकॉर्डिंग डांस हो या सगाई के कार्यक्रम हो, जो भी कार्यक्रम में आप मन हा अगर मोला सुरता कर सकथो, मोर नंबर हे 6268079360। बिल्कुल भैया, वो आप मन हा संगवारी हो, इखर मन के जो है कार्यक्रम ला, इखर मन के मिमिक्री ला यूट्यूब में भी देख सकत हो। विष्णु अग्रवाल मिमिक्री करके आप मन हा यूट्यूब में सर्च मारो तो बहुत अकन इखर मन के वीडियो आ जाही, आप मन ला देखे बर मिलही। और हमर चैनल के माध्यम से तो आप मन देखे ही हो, और मंच के माध्यम से भी देख सको, मंच वाला जो कार्यक्रम में मन देहे तेला। भैया, जाए के बेरा होथे, जात जात आप मन के जो है, मतलब हमर दर्शक संगवारी मन ला कुछ कहना चाहो, कुछ संदेश देना चाहो आप मन हा? बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ मैं हमर छत्तीसगढ़, धन्य है छत्तीसगढ़, है ना, बड़ा दयालु, बड़ा मयारू और बहुत ही सुंदर बोली भाखा है। और आप मन से यही निवेदन है, हमर भाई मन से, संगवारी मन से, महतारी मन से, कि हमेशा आप मन के प्यार दुलार हमेशा मिलते रहे, बस यही हमेशा आशा रखत रहथों। और बिल्कुल मौका दुहू भाई सेवा करे के, जस प्रतियोगिता हो चाहे रामायण प्रतियोगिता में, है ना, कि अपन कला ला मैं आप तक पहुँचा सकूँ। और मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ हमर भैया ला, मोर मितान चैनल ला, बहुत बहुत धन्यवाद। कथे ना, संबलपुर समलाई ला सुमरेव डोंगरगढ़ बमलाई, संबलपुर समलाई ला सुमरेव डोंगरगढ़ बमलाई। और बहुत ही सुंदर आप मन के वाणी रहिस हे मोर मितान चैनल, बहुत बहुत देना चाहूँ कोटि कोटि बधाई, बहुत बहुत देना चाहूँ कोटि कोटि बधाई। आप मन ला बहुत बहुत बधाई भैया, आप मन के आने वाला जो समय में आप मन के जो है भविष्य उज्जवल होए और आप निरंतर जो है प्रगति की ओर अग्रसर हो। आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं मोर मितान परिवार की ओर से, और बहुत बहुत धन्यवाद जो कीमती समय निकाल के समय देते खर लिए। जी। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में विष्णु अग्रवाल जी, जिखर मन सन हमन गोठ बात करे हन, बहुत सुघर सुघर जो है मिमिक्री के करिन हे मन हा, वो अच्छा अपन अनुभव ला बताइन हे अपन कलाकारी के जीवन के बारे में। तो हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात आप मन ला कैसे लगिस संगवारी, जरूर कमेंट करके बताहू। अउ वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। मोर मितान चैनल में यदि नवा होहू तो मोर मितान यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो। फेसबुक में देखा तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी लाइक कर लेना है, फॉलो कर लेना है। तब अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। तब तक के लिए हमला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन गोपी देवांगन के साथ महमरा, दुर्ग जिला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।